के कोनो दशरथ मान लो जाए राम ला बनवास सुनातिस, आजकल के कोनो दशरथ राम ला कोनो 14 साल के बनवास सुनातिस, त सबले पहिली ए कौशल्या मन ह दशरथ बर बगियातिस। सबले पहिली ए कौशल्या मन दशरथ बर बगियातिस, अउ कोनो मान लो जाए, वो पुत्र ह राम असन निकल के 14 बरस के बनवास निकल जातिस। मान लो जाए, वो पुत्र ह राम असन मन के 14 बरस के बनवास निकल जातिस, त तुही मन बइठे हो, ते मन बताओ ददा, का लक्ष्मण ओकर साथ निभाए बर जातिस? आज के लक्ष्मण ओकर साथ निभाए बर जातिस? अरे लक्ष्मण ला छोड़, लक्ष्मण ला छोड़, ओकर बाई घलो मइके म डाल लेतिस डेरा, सीता हा। लक्ष्मण ला छोड़, ओकर बाई घलो मइके म डाल लेतिस डेरा, अउ ते 14 साल ला भुगत ले रे बाबू, तहन निभाबो सात फेरा। त कइसे करतिस ए मन? आज के राम लक्ष्मण मन काय करतिस? कि दशरथ अउ कौशल्या ल वनवास भेज के, दशरथ अउ कौशल्या ल वनवास भेज के पूरा खेत अउ खार ला बांट लेतिस, अउ 14 साल के वनवास ला आज के राम हा 4 मिनट म काट लेतिस, 4 मिनट म काट लेतिस, 4 मिनट म।